अरे पीसे आली तो छोड़, खेती बाड़ी बता किसी की लाग रही है? अरे खेती बाड़ी तो ठीक लाग रही है, न्यू है, इब का चोखा जोटा लाग जाएगा ना, सही हो जाएगा। तीन चार किल्ले ठेके नै और बो राखे हैं। ना इब का राम ने सबकी सही सुनी है भाई, टेम टू टेम बारिश होई है। हाँ, मींह तो खूब बरस रहा भाई। ताऊ जी, राम राम। राम राम भाई। लखी पीसे ही कह है, लाख रुपये जरूरत है। ले बताओ, या बात भी मेरे तै बूझण की है के? अरे ना पूछूं, फेर न्यू कोई मेरे कानी पूछ के काम कोनी करता। मैं तो किते ना बूझण की कहती, पर न्यू है, किते बाहर लेण देण करो ना, तो घर में भी बेरा होना चाहिए। या बात तो बढ़िया कती सही कह है भाई, हैं? जब तो पूछी है भाई। मैं तो किते ना चौधर में पाड़ आती, कहना ये बेकार सै। एक बात सै, इनका आगे कोन चालै राम के भी। पूछ ली तो मर, ना पूछूं तो मर। अरे ना पूछे देऊं है ना, या गेल ता चक चक करा। अरे सही है, घर नै बालकां नै बेरा होणा चाहिए भाई, आज का दिन टेम खराब सै, समझा? अर न्यू बता दे, कद ताईं दे देगा? देख, मन्नै छोरी का एडमिशन करवाणा है, अर गैल छोरे का। सोमवार नै ले जाइए। ठीक सै तो भाई, सोमवार के तो दो दिन रह गए, ले सोमवार भी आया। छोरी सै तो होशियार लखी तेरी है, ठीक सै। अच्छे चल रहे हैं भाई। ठीक सै भाई, पढ़ रहे हैं, हैं? आपां तो दो ही चीज सिखा रखी है बेटा, घर तै स्कूल अर स्कूल तै घर। बढ़िया पढ़ो। देख, तेरा बाबू क्यूकर मेहनत करण लाग रहा है, अर बालक भी भाई उस बात नै ध्यान में कर रहे हैं, अक म्हारा बाबू न्यू कमाण लाग रहा है। न्यू है, थोड़े करड़े रखिए बालकां नै, छाती तले रख्या कर, जमाना तन्नै बेरा हो ढाल चाल रहा है। भाई देख, स्कूल तै आंदे ए म्हारे बालक दूसरे घर में न्यू झांकण भी कोन जांदे। अर तेरी भाभी का तो तन्नै बेरा सै। मैं बताऊं भाई, घर आली तो कोई बात कोनी, ये जो बाहरला सर्कल है ना, आजकल बालक इन यार दोस्तां में उलझ पलझ हो रहे हैं। ले रहे। और सारा रोला संगत का सै, तन्नै बेरा है। या तो सही भाई, जिसी संगत उसी रंगत। हाँ, के बेरा कौन किसा बेहूदा आदमी टकरा जा। बिल्कुल। हैं? देख, ध्यान तो माँ बाप नै ही राखणा पड़ै है। Our new था, सोमवार नै वार ना करिए। अच्छा, थोड़ा बखत तय करिए। किसे टाइम आ जाइए। ठीक सै, न्यू है, जाके डांगर डूंगरां नै भी नीरूंगा, हैं? ठीक सै भाई। ठीक है भाई। बहुत मेहनती आदमी है भाई, सारा खर्चा बालकां पै ठा रहा है। देखो। उषा। हाँ माँ। आ बेटी, उरे बैठ के पढ़ण लाग री तू, खाट पे बैठ के नहीं पढ़ ले रे? माँ, याड़ै के हो रहा है? याड़ै बैठ के ना पढ़ लूंगी, घर नै तो बैठी सूं। ए न्यू तो मन्नै बेरा सै, तू घर नै बैठी सै, फिर जामण के नीचे खाट घल रही, उड़े पढ़ ले रे। माँ, मन्नै ना बैठना जामण के नीचे, सारी किताब लीली हो जा सै जामण पड़ पड़ के नै। अर मैं तो न्यू कहूं सूं, बाबू नै कह के कटवा क्यों ना दे, के करवाओगी इसका? ए बावली बेटी, दरखत के नीचे बैठ के न्याल हो जावां सां, अर हरया दरखत कटवाया ना करया करै, लगाणा और चाहिए। माँ, छाया खातर और पेड़ लगा लेंगे, अर ये जामण पड़े सै, 10 बार तो तू न्यू कहे झाड़ू काढ़, मैं सारा दिन झाड़ू ही काढ़ने पर लागी रहूं, पढ़ाई तो करूं ए कोन फिर। ए छोड़ इस बात नै तो, मैं न्यू कहूं सूं, तेरा बाबू आवै नै तो न्यू ना बताइए, अमित मेले में जा रहा सै। माँ, तू तो झूठ बोलण सिखावै सै। आज बाबू आगे बुलवावै है, कल किसे और आगे बुलवाओगी। माँ, मन्नै ना सीखणी है झूठ बोलना। ए बेटी, बिना काम रोले करेगा। आज लको लिए, कोई बात कोनी। मैं न्यू कह दूंगी, अक जा रहा आड़े बालकां में खेलण खातर, टाबर सै बेटी वो। ना माँ, अगर बाबू पूछेगा ना, तो मैं तो सच्ची बता दूंगी, मेला में जा रहा सै, मेरे पै झूठ ना बोली जावे। ए कास करवाओगी बिना काम, तेरी जबान निचली ना रहे के? बढ़िया ए बात है माँ, कास होवेगी तो कोई अक्षर देख लेगा। हाँ ए, तेरा कहण का के मतलब सै कि छोरा पढ़दा कोनी? माँ, सब नै बेरा सै जिसी पढ़ाई करे सै वो, तन्नै भी बेरा सै और बाबू नै भी बेरा सै और उन मास्टर नै भी बेरा सै जो उसे पढ़ावै सै। पिछली गेड़ा 10वां नंबर पै आया सै, 10 बालक होशियार सै उसतै। कोई बात कोनी बेटी, पढ़ लेगा, ऊं भी बालक सै वो, घणा गेल पड़ के घणा पढ़ेगा। हाँ, पढ़ लिया माँ, न्यूए मेले में भेजी गई तो मन्नै कही थी माँ, मन्नै भी जाण दे, मैं तो ना जाण दी तन्नै। ए बेटी, मैं को रोज मेले में भेजूं नै, आज चला गया तो घर अधर ठा लिया तन्नै। माँ, या घर अधर ठाण की बात कोनी, उसकी कामयाबी की बात करूँ सूं मैं। हाँ, तेरा कहण का के मतलब सै कि मेरा बेटा कामयाब भी कोनी होवै? हे, वो पढ़ै भी गा और कामयाब भी होगा और पढ़ लिख के बड़ा अफसर भी बनेगा। माँ, जब तेरा बेटा अफसर लग गया हो तो मेरा भी एडमिशन करवा दो, मैं भी किमे नौकरी धंधा पकड़ लूंगी अपना। ए कह राखी तेरे बाबू ती, करके जुगाड़ और करवाओ एडमिशन भी, हमने भी तेरी चिंता सै। माँ, बाबू नै तो चिंता होगी, फिर तन्नै कोनी? तन्नै तो अपणे बेटे की चिंता सै। हाँ ए, मैं तो तेरी इतनी मेहर करूं, अर तू जमा ए मेर कोनी करै। माँ की बेटी इतनी लाडली होया करै, अर तू तो बाबू की हेजली हो रही सै। ए माँ, ठीक सै, झाड़ू काढ़ ले जाके नै, पढ़ण दे मन्नै। के पढ़ेगी? इब एडमिशन ती करवाया कोनी सै नै। अच्छा माँ, इतना एडमिशन ना हुआ तो मैं पढ़ूं ए कोनी, इतना पिछला बोल लूंगी मैं। ए बेटी, किमे घर का भी काम कर लिया कर, सूर आवै किमे। बर्तन धो के आई हूँ माँ, अर जब पढ़ण बैठी सूं। अच्छा ठीक सै, झाड़ू काढ़ण दे मन्नै, उठ जाके खाट पे बैठ जा, आड़ै ना बैठी रहै। पढ़ाई ना करण दिए किते। दो बर्तन धो दिए बस, उसे नै गाई जागी सारा दिन। चल रोटी घाल ले, ले होगी तो पूजा पाठ। हो ली पूजा पाठ तो, एक आधी जगह तो मेरी इज्जत राख लिया कर। मैं नू बता, तन्नै कदे पेट देण नै नाटूं किसे नै? होगी ना फेर शुरू। इसे बात के मारे पूछा था मन्नै तेरे तै कि पीसे देऊं कि ना देऊं, कोनी देणे थे के? तो लोगां आगे क्यों भूंडी बणावै सै? न्यू बता दे, मैं ताऊ जी नै कद देण नै रपिये नाटूं सूं? और ही बात करे जागा सारी हाण। तू तो कोना नाटै किसे नै भी देण नै, लेकिन मन्नै पूछणी तो पड़ै। जब मन्नै नू बेरा सै, वो गरीब आदमी सै, मैं भला उस तै रपिये देण नै क्यों नाटूंगी? सै तो असली खानाबदोश लुगाई भाई, जमा ए दोगली सै। तेरे तै पूछ ल्यूं तो मुश्किल, ना पूछूं तो मुश्किल। तो बूझण का भी कोई तरीका होया करै, उसे के स्यामी बूझण लाग रहा है, कोई बात होई या? कोई बात कोन्या, घर भर का काम हल्की कर अपणा, पूछ ली तो के जुल्म हो गया? सारी बातां छोड़, गरम ना हो तू स्याणी सारी हाण। अच्छा, मैं भी गरम ना हूँ। अर लोगां आगे मन्नै कती बावली बूच बणा दे सै, अक भाई इसके घर में तो इसकी लुगाई की चालै सै, ये तो एक गिलास पाणी भी नहीं पी सकता अपणे आप तै लेके। नू कहणा चाहवै था ना उसके आगे। तो फिर चालै सै तेरी, मैं गांव में पंचायत में खड़्या होए कह दिया बात है, तेरी ए चालै है। देख, नू बता, ये सही बणे तेरे कानां के, और बनवाणे हैं के? डिजाइन पसंद आ गया था ना? हाँ, पसंद आ रहा है यार, बण रहे हैं मेरे, ठीक सै भतेरे मन्नै। गुस्सा ना होया कर, कड़े और बनवाऊंगा तेरे भी दिवाली पे। बनवा लिए बस। नू कह्या करै, ब्याह के सारे गीत सच्चे ना होया करै। मन्नै बेरा सै, इब नू सोचै है, अक छो मारी है, भुलाण खातर करै है कड़्यां की बात। अर पाछै तै इसा भूलैगा ज्यूकर। मन्नै तेरे तै जो बात कह दी ना, वा पूरी करया करूं, कदे टाल नहीं करी है। बस एक तू है कोनी मेरा ध्यान राखदी, ख्याल रख्या कर आदमी का। अच्छा, मैं ही ध्यान ना रखती ना, पड़ोसण आवै तेरे खातर रोटी पाणी तड़के करण, तन्नै चाह देण, सुत्ते ठा ठा तन्नै चाह देऊं। बेहुदी हूँ कती ए। सै तो असली बेहुदी खप्पर भरणी, यो ध्यान रखणा नहीं होया करै आदमी का। और भी प्यार प्रेम की बात होया करै। अच्छा। कुआं मेरे गेल घूमण चाल पड़्या करै। चाल तन्नै उड़ै ले चलूं साम आली झील में। हैं? हाँ, बस आगे पाछे बैठी साम आली झील दिखे सै। कदे रोहतक झील पे लेके जा है? कदे चिड़ियाघर दिखा के ल्यावै सै? तेरे लक्षण होण, मैं तन्नै चंडीगढ़ ले जाऊं, तेरा सूट तो कोनी करै। तो रहण दे, आड़ै भी मन्नै जाण की जरूरत ना सै। अर आड़ै आला यो झील झाल मन्नै पसंद ना सै। ठीक सै। चल, कलंग आला जोहड़ मुंदवा के ल्याऊंगा तन्नै, आजा। खाज मिट जाएगी, तेरा एलर्जी हो रही, बतावै थी। भाई रोया। सारा दिन लगा दिया छोरे नै तो। इब भी कित्ते नहीं दिखदा ना। उसका बाबू आ जाएगा तो न्यारे रोले करेगा, के जवाब दूंगी मैं उसनै? तावळा चाल अमित, कदे बाबू ना आ गया। देख के आऊं सूं, जमा ए वार कर दी छोरे नै तो। आ तो गया अमित। हाँ माँ। सारा दिन लगा दिया बेटा। माँ। अर तेरा बाबू आ जाएगा तो मैं के कहूंगी उसनै? माँ, आ तो हम पहली जांदे, फिर बेरा के हो गया? वो ताऊ मोहर सिंह आला सतीश कोनी के? हाँ। वो गुटका हा, वो खू गया मेला में, ज्यांतै वार लाग गई। अरे, क्यों उसकी आंगली कोनी पकड़ी राखी के तमने? माँ, आंगली तो पकड़ राखी थी, भीड़ इतनी थी, छुटवा ली उसने आंगली। अच्छा, इसका मतलब तो तकड़ा ए मेला भर रहा था दादी गोरी का। माँ, मेला तो घणा ए बड़ा भर रहा था, मेरा तो आण नै भी जी कोनी करै था। वो तो मेरे बाबू का डर तै आ गया, मैं वहां कदे आ ले मेरे तै पहली अर फिर मन्नै समारै। ठीक सै, छोड़ इस बात नै तो, इब तो तेरा बाबू कोनी आया सै ना, बच गई तेरी जान। अर मन्नै बता, बेबे खातर के लेके आया तू? माँ, बेबे खातर के ल्याऊं था, 20 रुपये सारे दिए थे तन्नै, उसकी आइसक्रीम खा गया मैं। हाँ रे, तो के बात होगी, 10 रुपया की बेबे खातर चीज ल्या दे रे। माँ, आज का जमाना में 10 रुपया में कोई चीज कोनी आंदी, महंगाई इतनी हो रही है। चल तो भीतर जा, पाछै वा भी कान खींचेगी तेरे। तो बताणी के जरूरी माँ, तन्नै रुपये दिए थे मेरे तै। बेरा तो सै उसनै, अक रपिये लेके जा रहा, जिदे तो गया सै मेला में। तन्ने बताई दी के पहली ए? आ जा। इब तो बीस के बीसां नै खाया है तू तो। मन्ने धमकी और देगी, न्यू कहेगी, या तो मन्ने बता के ल्याया मेरे खातर, नहीं बाबू आगे और बताऊंगी। ले माँ, या तो सूती पड़ी है। उषा, ले तेरे खातर चीज ले आया। अरे क्यों छेड़ै सै इसनै? ले दे। हाँ दे। के देऊं? चीज। कौन ल्याया चीज? मैं तो मजाक करूं था। ए बेटी, कौन ल्याया चीज यो? कोई ना, आण दे बाबू नै, बताऊंगी, मेले में गया था। हाँ, ये बात है, बस बाबू आगे बताऊंगी। मिली कोनी कोई चीज ओड़ै। 20 रुपये दिए थे माँ नै, उसकी आइसक्रीम खा ली। बता, तेरे खातर के ल्याऊं था? तो माँ, 20 रुपये और देंदी, एक छल्ला तो ले आंदा दादी गोरी का मेरे खातर भी। आ गया खाली हाथां, शर्म कोनी आई। मंगवा दूंगी मैं। छल्ले पैर के के करेगी तू? पढ़ण आले बालक छल्ले कोनी पहरया करै। पढ़ण आले बालक मेले में भी ना हांड्या करै, ज्यूकर तू हांडै सै। फिर मैं तो पढ़दा ए कोनी, तू रोज न्यू ए कही जा है, यो तो पढ़दा ए कोनी, मैं एकली पढ़ूं हूँ। फिर स्कूल में के करण जाया करै? टाल मारया कर जाण की, क्यों पीसे भी लगवाया करै घर क्यां के? आए, कोई बात कोनी, आया सही, आंधी गल में घलगी तू। ओहो, बड़ा ही ड्यूटी पै तै आया सै। पाणी पी लेगा। आया सारया था क्या? गर्मी में पसीना कम है। क्यों, 20 रुपया की आइसक्रीम खा आया? हाँ, वो आइसक्रीम में गाई जाइए इब। बाबू नै आपे बेरा लाग जाएगा, मन्ने बताण की जरूरत ना पड़ै। देख, लाल नाक हो रहा है इसका। दिखा रहा। माँ, जुकाम हो गया उस आइसक्रीम तै, घणी ठंडी थी यार, तावळ तावळ में खा गया। वो ट्रैक्टर आगे काढण लाग रहे थे, बोले, "आ जा, आ जा।" इब तेरे बाबू नै पक्का बेरा पाटैगा, न्यू कहेगा, जुकाम क्यूकर होया? दाऊ ठीक ठाक था। और जान माँ, आइसक्रीम खाई थी। ना बेरा लाग्या ना तो मैं बताऊंगी, आण तो दे बाबू नै। ए बेबे, ना बताइए ना। भाई तन्ने। ना बताइए। जब तन्ने न्यू बेरा था अक जै चीज ना ले गया ना, तो बेबे बाबू नै बतावैगी, तो चीज ल्याणी थी ना रिश्वत खातर। जब तेरे तै बता दी, इतने रुपये ना थे, फिर भी पाछै लाग गई बेमतलब में। ए, तू छोरा कै गेल ना पड़े इतनी। कॉलेज में जाओगी ना, जिद दे दूंगी तन्ने 20 रुपये। मन्ने ना चाहिए थारे 20 रुपये, मैं तो बाबू नै बताऊंगी। हाँ, छोरा के आड़ तड़ुआ की मानेगी तू, ना डटै। माँ, तो बताइए दिखा। माँ, नाट जाएंगे जिद दिखा, किस तरह मानेगा तेरा बाबू तेरी। बाबू मेरी तो न्यूए मानेगा। तो 20 नहीं, 50 ले लिए बेबे। क्यों, जब तू मेला में गया, जब तन्ने कही थी, "चल बेबे, तू भी मेला देखेगी," तू बड़ा स्याणा सै। यो तेरा छोटा भाई सै, तन्ने इसकी जमा ए मेर ना आंदी के? अच्छा, तन्ने कितना कही माँ, मैं भी तो तेरी बेटी सूं। ए बेटी, मैं तो सारी मेर करूं सूं तेरी। देख बेबे, मैं ले तो जांदा तन्ने, फिर ट्रैक्टर में भीड़ ही घणी थी, कड़े बैठ के चालै तू। मेरे खातर भीड़ थी, थारे खातर कोनी थी, गट्ठू गट्ठू से सारे जा रहे थे। और बेटी, गर्मी भी घणी हो रही थी, फिर आके मुंह बाकी पड़े तो ठीक रही ना गई तो। अर ओड़ै खामखा खू जा रे, फिर कड़े टोऊं तन्ने। और कोई ना। ताऊ वाला छोरा खू गया था, मसां ए टोह के ल्याए सूं उसनै। आण दे बाबू नै। मांगी तांगी एक ए तो बेबे है। मैं बताऊंगी तमने। या तो भाई बतावैगी। अरे ना डरे, मैं कह दूंगी, या न्यू ही डरावै सै तन्ने। इस खातर लिया और ना 10 रुपये की चीज, तो या किम्मे ना बोलै रे। माँ, तू भी जमा ए पाछै लाग गई, जब कह दी इसे तन्ने 2000 रुपये तो दिए ना थे, 20। क्यों बोलती चल रहा है, तेरा क्या हो गया? राम राम चाची। राम राम। ए कित जा है? कित के चाची, भैंसां नै पाणी पिया के आई सूं। हाँ, चार बाल्टी भी गेल ले आई। तो या सिल्वर की बाल्टी सै, ओड़ै धरी है प्लास्टिक की बाल्टी और। अच्छा, फिर ठीक सै। न्यू कहूँ थी, इब तो तेरी पढ़ाई भी पूरी होगी होगी। कड़ै होगी चाची, एडमिशन तो इब होया सै। हाँ, एक बात बता बहन, तू कितनी पढ़ेगी? बतेरी पढ़ ली। हाँ चाची, के हो गया? ए, मैं तो न्यू कहूँ सूं, देख, बतेरी पढ़ ली बेटी, इब तेरी स्याणी उम्र हो रही सै, इब तो ब्याह करवा ले। जा आगे उम्र लिकड़गी नै, तो कोई ब्याह भी ना करेगा। ए चाची, किमे बात कोनी, पढ़ लिख के ना किमे नौकरी लागी ना, ब्याह तो फिर भी होंदा रहेगा। ए, वाए बात सै उषा, मैं तो तन्ने अपणी बेटी मान के कहूँ सूं। देख, मखा न्यू सै, अपणा दाऊ सर ब्याह कर देंगे सुथरी ढाला, किमे लिया दिया भी सुथरा जागा। आगे बेरा ना किसा ब्योंत होवे, किसा ना होवे। लेण देण की तो बात चाची या सै, जो भाग में होगा वो दिया भी जागा। और फिर है ना, मेरे बाबूजी इतना जोर पढ़ाई पे लगा रहे हैं ना, तो दुनियादारी के बारे में न्यू ना सोचदा कि ब्याह भी करना है। या बात तो तू जमा ठीक कहवै सै। तेरे बाबू नै है ना, कती भी सोधी कोन्या अपणी तो, बस अपणे बालकां पे अपणा जीवन न्योछावर कर रह्या सै। देखिए ना, ओड उम्र में तो आगे माणस न्यू सोच्या करै, बालकां नै के करूंगा पढ़ा के, पहला अपणा घर बणाऊं, पर ना, पहला वो अपणे बालकां नै पढ़ाण लाग रह्या है, घर तो पाछै बणता रहेगा। या बात तो सही कहे चाची तू। औरां के बाबुआं नै देखूं हूँ ना, तो मेरा बाबू तो बहुत भला सै, जितना वो ध्यान दे रहा है ना बाळकां पे, इतना कोई ना देवे। वो तो नू सोचे है कि मेरी बेटी, मेरा बेटा किमे पढ़ लिख कर लाग जाए ना, तो उसकी भी मेहनत सफल हो जाए। अर वो हम कर करवांगे। या बात तो सही कहवै सै बेबे, पर नू कहूँ थी, तेरे बाबूजी सा माणस इस पूरे गाम में नी देख्या मन्नै किते भी। या तो है चाची। हाँ, और पावे भी कोनी। और मैं तो नू कहूँ थी, जब तू कह दे तो तेरी माँ के गैल रिश्ते की बात कर लूँ मैं, साल दो साल रिश्ता राख लियो और देख भी लियो माणसां नै, किसे क है, किसे क ना, पाछै अपणा ब्याह करते रहियो। ना ना चाची, इब तो रिश्ते के बारे में जिक्रा भी ना करिए। अगले के किसे मिले, सौ बात होवे, पढ़ाई करवावे, ना भी करवावे, इब तो मैं तो पढ़ाई करूंगी और किमे नौकरी नाकरी लाग के ना थारा नाम भी तो रोशन करना सै मन्नै। हे, नाम तो रोशन तू करेगी। न्यू बता, तन्नै तेरी काकी के ऊपर भरोसा कोनी के? मैं के भूंडी जगह ब्याहूंगी? आए काकी, किसी माड़ी बात करण लाग रही है। जे थारे पर भरोसा ना होगा, तो फिर किस पे होगा? थम ए तो हो ले दे के ना मेरे। ए अच्छा, ठीक सै, जिसी तेरी मर्जी। इब नू बता, तेरी माँ ठीक सै ना? ठीक सै चाची मेरी माँ तो। और आ जाया कर चाची का घर नै। ए आऊंगी, इब मैं भी एक बार सिलाई आली धोरै जाके आऊं सूं। ठीक सै चाची, आंदी आंदी आ जाइए, मेरी माँ का भी जी राजी हो जाएगा। आऊंगी जीजी, टाइम लग गया तो। ठीक सै, तू चाल अपणे घर कान्नी। ठीक सै चाची। अच्छा, सीधी घर आए जाइए। ठीक सै। देख ले, सारां तै कह के छिक ली, कोई से ना यू घास नहीं पाड़या, आज मन्नै ही पाड़ना पड़ गया। बेरा ना इस घर में के चाल रहा है, के नहीं, के करे जा सारे। हरे कुछ लाट साहब का तो न्यू नहीं भेद, कड़े तो रह, कड़े ना रह। हाँ, के बड़बड़ाण लाग रही है, यो के है? आड़े खाया और आड़े टांग दी, के बात है? माँ ये सारे काम करी जा के, तेरे पे कोनी होंदे? तन्नै तो लागी होगी अक मन्नै रोटी खाई सै। मन्नै कोन खाई, अपणा वा लंगड़ी बिल्ली नी आया करे के, उस खातर लासी भी ल्याई थी घाल कने, अर वा पी पा के जांदी रही, फेर मखा यू घास पाड़ दूं अर इतने आड़े टांग दूं इसने। रहण दे धर्मात्मा, मन्नै बेरा सै तू घणी स्याणी बणन लाग रही सै। हाँ। और के, आधी हाण तो बिल्ली का नाम लेके आधी किलो दूध नै तू पी जा है, और फिर माँ आगे न्यू कह देगी, ना माँ, मन्नै तो बिल्ली का घाल दिया। फिर इसमें बिल्ली का क्यों नाम लेणा सै, बता? बाबू नै कहंदे ना, 1 किलो दूध न्यारा बांध देगा मेरे नां का तो। फिर बेबे, तू एक बात बता, साची बता के भी तो पी सकै, झूठ बोलणा के जरूरी है? खामखा उस बिल्ली पर और दोष धर दे है। तन्नै मैं घणी दूध पीण आली लगा ली ना, एक बार खुद नै देख ले, दूध की जरूरत तन्नै सै, मन्नै कोनी, मन्नै ना चाहिए दूध दाध। तन्नै दूध की क्यों जरूरत पड़े थी? मेरे बाटे का तो दूध तू पी जा है, अर किमे उस लंगड़ी बिल्ली नै प्या दे है। हमनै दूध की जरूरत कोनी, हमनै रोटी बतेरी। हाँ, बिना दूध ए तू सूर सी होंदी आवे है। तेरा कितना जल्दी कोनी, दूसरा नै देख देख के नै, कदे मेला में भाज गया, कदे गोली खेलण चल्या गया, तन्नै पढ़ाई तो कदे करणी ए कोनी। असल में तो नुए नी बेरा किताब कड़ै कड़ै पड़ी सै तेरी। देख, ये बात उनके मुंह में तो सुथरी लाग्या करे जो खुद ना जलदी हो। तू खुद जलण लाग रही मेरे तै, जिदे मेरी सारी बातां टोह टोह की मेरे तै बताण लाग रही है। ए जल कुकड़ी। जल कुकड़ी कोनी, जवाब मन्नै देणा पड़े सै। अक यू तेरा ही भाई सै, देखे इसका कितने नंबर आए सै, मैं जवाब भी तो देणा पड़े हूँ तै। जल कुकड़ी मन्नै बोले सै, हे। तू क्यों दिया करे? वा बात मेरे पे छोड़्या करे, कौन सा तेरे पे नंबर पूछे है, मैं दूं जवाब है। तेरा तो सै भी जवाब, और तेरा के है? वो जो आवारा छोरे नी, मैं दूंगा जवाब, कह दिए, तमने के करणा सै? मन्नै पढ़णा, मेरे नंबर आए, फेल हो गया तो अगली गेड़े पेपर दे दूंगा। ये जवाब सै तेरे, मेरे पे पूछ लिया कर। फिर सही तो कहूँ हूँ, तू भी यो ही जवाब दिया कर। जवाब इसा देवे, अगला बोले ही ना फिर। तेरा कितरा बेशरम हो जाऊं मैं भी, इज्जत सै मेरे। हाँ, ठीक सै, इज्जत सै। नू बता, इज्जत की देवी, यो घास कम तै कम सुथरी ढाल तो पाड़ देंदी, बैठ तो गई थी पाड़न। देखिए, सारा ये लपूसड़े, ये लपूसड़े खिंडा दिए और वो छोड़ भी दिए। सारे काम माँ पे करवाओगी के? हाँ, माँ करण जोगी होंदी तो इब ती पैड़ पूड़ के कन्ने घेर रही सै ना। ओहो, माँ तो कदे करदी कोन काम, सारा घर का काम तू ही संभाल रही है। तू कॉलेज में यो बैग ठा के चल जा, पाछे तो कौन करे काम है? और छोरी, मैं नू कहूँ, सुथरी ढाल काम करणा सीख ले, नी आगे गाल दुआओगी, अगला घर भी जाणा तने। मन्नै ना जाणा अगला घर, ठीक सै, यू घर मेरा है, आड़े रहूंगी मैं। ओ, किसकी भाण बेटी घर आ रही है, तू न्यारी रहोगी के? नौकरी लागूंगी, नौकरी। हाँ, ठीक सै, तो नौकरी लागेगी क्यों? मन्नै तो नू है, नौकरी लाग जाएगी, पीसे मिलेंगे। एक बात बता, नौकरी लाग जाएगी तो मन्नै रुपये दिया करेगी ना? क्यों? पढ़े तो तू भी है, नौकरी तू भी तो गेली लागेगा, तू कौन सा मन्नै रुपये देगा? फिर तू तो है, नू कहेगा, ना बेबे, मेरा खर्चा सै, मेरी बहू आ रही सै, नू हो रहा सै, सौ खर्चे गिणवाओगा, अपना बेरा सै, रहण दे। ना, टेंशन ना ले, तेरे खातर तो मेरी जो आया करेगी ना सैलरी, 500 रुपया अलग तै काढ के धरया करूंगा। बस, दिख्या दिखा दी ना अपनी, 500 रुपये। 500 रुपया नै आजकल कोई कोनी पूछदा, 500 रुपये। 500 रुपये घणे हो गए के? 10 रुपये ले लिए फिर। हाँ, वो भतेरे। भतेरे? बस तू लड़या ना कर मेरे गेल, पढ़ाई कर लिया कर, मन्ने तेरे रुपया की कोनी जरूरत है। ए झुंडली, फिर पढ़ाई, पढ़ाई, हर टाइम पढ़ाई ए पावै सै के? पढ़न आले बालकां नै पढ़ाई ए दिख्या करे, और कुछ ना दिख्या करे तेरे की तरियां। इब कोई सा बोल मार दे, मन्ने लागे है आण नै हो रहे सैं वो तेरे यार दोस्त गट्ठे गट्ठे से। मैं न्यू कहूँ, छोरी तू ज्यादा पढ़ पढ़ के ना पागल हो जाएगी, अर ये तेरा दिमाग का पत्ता हिल जाएगा, फिर डॉक्टर धोरै ले जानी पड़ेगी, कम पढ़ लिया कर। ओहो, जो ये अफसर लाग रहे हैं, इनका तो सारा का फिर पत्ता हल रहा होगा, है ना? तो सुणदी कोनी के खबर है? ये पाछे सी एक खबर आई थी, छोरा पढ़दा पढ़दा ना पागल हो गया। हाँ, खबर तो नू भी आई थी, अक छोरा आवारागर्दी में मारया गया, वा ना बताता। फिर नू तो खबर चाली जा है, फिर नू भी चाली जा है। मन्ने पढ़ाई करण दिया कर और अपना काम तो खुद कर लिया कर। यू घास ही तेरा जुम्मा करा गया, आधा मन्ने पाड़ दिया, आधा तू पाड़ेगा। मैं घास पाड़ूंगा के? मन्ने कोनी घास पाड़नी आंदी। अच्छा, रोटी खाणी आवे सै, दूध पीणा आवे सै, हैं? मेला में जाणा आवे था ना उस दिन। फिर नू तो किते हंडवा ल्यो। हाँ, हांडणे का रह गया, नू ना कही अक ले बेबे, मैं भी किमे काम धंधा देख ल्यूं, करवा लिया कर, मेरे पे भी ना आंदा तो बता दिया कर, नू भी कोनी कहंदा। आए बेबे, तू इतने बढ़िया नंबर लेके आया करे, कदी मन्ने भी बैठ के पढ़ा दिया कर। ना तेरे तो धोरै, लो धोरै भी बात कोनी। रहन दे, पढ़ान लाग जा जिद मन्ने बार बार में पूछण ज्यादा लाग जा है, यो इसका क्या होगा, इसका क्या होगा, ना बताऊं तो फिर बाबू आके बतांदी बार बार, बाबू, इसनै आंदा कोनी। जाए ते तो तेरे धोरै मेरी किताब खोल के कोनी बैठूं, किमे न किमे न्यार विचार करे बिना रहवे ही कोनी तू। फिर जो गलत होगा वो तो ओड़े तो डांटूंगी मैं। रहन दे, गलत तो सही आली तू, ज्ञान की देवी। ज्ञान की देवी कोनी, नू कर, कपड़े पड़े सै, कपड़े धो ले जाके नै, कल स्कूल में भी जाणा सै। कपड़े धोए कोनी तूने? मैं क्यों धोऊं थी? हे भगवान, मौसम खराब हो रहा है, अगर काल ना सूखे नहीं सही सै ना, बेरा तो फेर ए लागेगा ना, जब कल मास्टर ठावेंगे प्रार्थना में, जब बेरा लागेगा तो ना बिना वर्दी के जागा। ले दूंगा ना, म्हारे घर क्या धोए कोनी। कर लिया हो काम, आज न चल खेत में। राम न कती। कर लिया काम तो। बाल भी बंद कर राखी है जमा। गर्मी का सुत्ती हो रही है, आराम आओगा। आराम तो आओगा तो आवेगा, अपने तो रुकेगा आराम। ठीक सै, किमे खेतां में पाणी लाग जाएगा, थामने घणी तुम्मत ना करनी पड़ेगी। तुम्मत की तो राम ने की जरूरत है, बरसण की, पाणी लाग जाएगा तो बढ़िया हो जाएगा। बस सही है, स्प्रे थामने मारे दी, ये पाणी लाग जाएगा तो घी सा गल जाएगा। कई दिन हो लिए राम ने बरसी। अरे बरस गया ना एक बार तो फसल पार सै, आटा कोनी फिर। बस एक पाणी और लगाणा पड़ेगा, जै बरस्या का। अब बरसे बस तो पाणी लाण की जरूरत कोनी, सारे किल्ले भर जाएंगे। मैं न्यू कहूं थी, वा काकी न्यू कहवै थी, छोरी का रिश्ता कर ल्यो। छोरी का रिश्ता कर ल्यो? हाँ, छोरा बतावै थी कोई। हाँ। न्यू कहवै थी मेरी निगाह में सै, और अच्छा पढ़ रहा है, नौकरी भी लाग सकै, फार्म फूर्म भर। फिर तन्ने बताई कोनी काकी तै, हम इब रिश्ता कोनी करदे, पढ़ण लाग रही छोरी। बताई तो थी, मैं न्यू कहूं सूं, स्याणा बालक हो जा ना, तो आपका हाथ पीले कर देने चाहिए। मन्ने न्यू लागे सै, किसे गरीब की बेटी स्याणी हो जा ना, जे माँ बाप ने चिंता होण की बजाय बाहरलां ने घणी चिंता हो जा सै। काल परसों वा कहंदी बतावै थी, अरे इसकी बहू उषा ताई है, आज तू न्यू कह काकी कह थी, बता, उन हमारी छोरी बाहर हो रही है के गाम में ही। फिर के बात होगी, अपनी करके कहवै है, थोड़ा बहुत माणस मेर में हो ना, जदे कहा करे, नहीं दूसरा कोई ना कहवै। फिर मेर में कहवै है, तो जिस टाइम हम छोरी का रिश्ता कराना है, उस टाइम बता देंगे बालक, जब देख लेंगे कितनी की मेर करेंगे और कितना का अच्छा घर दवाओगे, हैं? वा तो बात ठीक सै, इब उनकी कोई निगाह में होगा बालक, जिद कहवै सै। और पाछै उनका रिश्ता हो जाएगा, इसा अच्छा रिश्ता बार बार हाथ ना लाग्या करे। बस ठीक सै, तेरा तो न्यू हो रही है, छोरी ठीक पढ़ ली, अर इब टपा द्या, हैं? पढ़ण दे बालक सै, छोरी ने भी छोरा जितना हक द्यो, अपने पायां पे खड़ी हो जाएगी, घर बार सुथरा मिल जाएगा। हमने सारी उम्र काट ली टोटे में, दुख सुख पा के इस जमींदारे में, हैं? बालक तो कामयाब हो जा, कम तै कम उसकी तो जिंदगी सुधर जा। माँ बाप अपने बालकां खातर करया करे। देख, इसी तो घणी ही पढ़ ली, क्या है, कभी सर तो सह कोनी ना, और घणा पढ़ावड़ा भी घणा ठीक कोनी ना। थमने बेरा सै, गरीबी में पलण लाग रही सै, इतना कड़ै ब्योंत सै अपणा। सही कह, फिर वा इतना खर्चा भी क्यों लगावां थी? क्या हो गया मामा? क्यां का खर्चा लगाओ? ए, खर्चा तेरी माँ तेरा लगवावै सै। है माँ, सच्ची में? ए नहीं तो बेटी, बूझ ले। के लगाऊं सूं? तेरी माँ ने, अर वा तेरी दादी कोनी, रामरती, उसने बाहर हो रही सै, अर एक बार तेरी काकी हरीश की बहू। बाहर ना होया करे बेटी, बेटी स्याणी हो जा ना, माँ बाप नै नींद ना आवे। इसमें बाहर आली कौन सी बात सै? मेरे बाबू बैठे हैं ना, तन्ने टेंशन लेने की कोई जरूरत ना है, मेरे बाबू ठीक सै। वा मन्ने नहीं, पड़ोसियां ने कोनी आवे नींद, मन्ने इसा लागे है। न्यू कह ना तू, म्हारी कहण लाग रही, हमने बेरा सै कद के करणा है। जब बेटी जामी है तो पाल पोस के ब्याहण का बेरा है। देख स्याणा, मन्ने भी जिक्र करया था थोड़ा सा उसके आगे, मखा कोई बालक ध्यान में आओ ना तो बताइए। हाँ, तू ही तो करे है ये काम है, जिद्दा और ये लाम है, पर्चे छपवा दे गाम में, अक छोरी का रिश्ता करांगे। बाबू, माँ नू ना सोचदी, अब पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी, रिश्ते तो आपे आंदे रहेंगे बाद में। ए बेटी, नौकरी तो कर्मां की होया करे, अर इसी तो घणी ए पढ़ रही सै। हाँ, स्कूल में खिंदाण की टाल कर दे, अर कर्मां तै लाग जाए नौकरी, इसी पढ़ रही सै। इब ताई तो प्राइवेट में पढ़ा पढ़ा, सरकारी में पढ़ा पढ़ा, कितनी वो लगाई सै खर्चा ऊपर है। थारा तो दिमाग पे पत्थर पड़ रहे सै। इसा जमाना ना रह रहा सै बाहर भीतर भेजण का बालक नै। अर मन्ने तो लागे डर, लोगां की सुणा ना जिदे एक हाथ कालजा खड़ा होवे सै। माँ, सारां के बालक एक सरे ना होंदे, ठीक सै? थाने थारी बेटी पे भरोसा कोन के? जब कंधे सुथरे लाग्या करें। बेटी पे तो भरोसा हो है, बेटी का पाणी बरगा बुलबुला की बात हो सै, हवा लागी ढुल्या। हाँ, हवा लागी ढुल्या, वो हवा जिसा हो ने, वो ही ढुल्या करे। अपने बालकां ने अच्छे संस्कार दो, अच्छी बात बताओ, ठीक है, बालक कदे ना भटके। ठीक सै, तम इन तै किसे टेम बात करके देख ल्यो। इब चालां खेत में? सिंह टाणे। खेत में भी चालांगे, एक बारी मैं भैंसां ने संभाल आऊं भाज के ने। बाबू, मेरी माँ ने छोड़ ना, चल मैं चलूंगी खेत में तो। ए बेटी, ए तू बेटी, रहण दे। तू तो रहण दिए, तू घर आला कर लिए। तू अर अमित घर ने रहियो, ठीक सै? घर ने काम भतेरा हो जा बेटी, खेत में तो हम कर आवांगे। अर किते हांडिए ना, कदे उड़ै जाके बैठ जा, अक वा फलाणी बुलावै थी, धकड़ी बुलावै थी। माँ, आज ती किते गई हूँ के? मैं तो ताऊ के भी कोना जांदी इस बात की मारी तो। तेरी माँ का तो रह बिना काम का बहम। ना बेटी, हांडणा भी ठीक कोनी ना, अपणा घर ने ठीक रख बेटी। अरे के जा सै, इसके गला में घल रही है। इब ना जा तो और न्यू कह दिए, जा चली जाइए। समझाओ नी के छोरी ने, ताम ही तो बेरा ना किस ढाल के सो। मेरी माँ ने सर में दर्द कर दिया हुआ, लेके कप चा बना दूं, फिर चले जाइयो। ए बेटी, रहण दे, चाह ना था। Our new करिए, घेर में भैंस ने संभाल के आइए, ठीक सै? ठीक सै बाबू। हाँ, अर अमित अर तू दोनों बाड़वाई चले जाइयो। उसका भरोसा तो बांध लिए बाबू भैंस, और फिर भी जाऊंगा तो ले जाऊंगी। ए बेटी, उसने घाम आ जाओ भैंस ने, भीतर बांध और पाणी दिखा आइए बेटा। फिर तू संभाल के आओगी तो पाणी तू पी आइए। या छोरी जाण लाग रही री, इब तम इनको खेत में चालो। इब छोरी बस सौंप दिया, चल। किमे काम ना करण दियो इसने, आग लगा, गाल खाओगी। हाँ, खाओगी गाल। चल। किमे ना करण दोगे तो गाल खाओगी। आ जा। और मैं इसके गेली जाऊंगी के सासरे भी। आई मंजू, थमने भैंस बेच दी के? ना ए बेबे, भैंस कड़ै बेच दी। वो सोमबीर और का नू बोले, म्हारै जगह पड़ी सै, उनका प्लाट में बांधण लाग गए। अच्छा, मैं तो सोची मखा आड़ै बनती भी कोन्या, मखा बेच दियो कदे। आए आड़ै भीड़ भड़ाका में दुखी हो रहे थे। अरे ठीक सै, खुले में उड़ै बंध जा सैं, उनका घणा ही बड़ा प्लाट सै। ए सही सै, अपणे उनने तो के है, उनने जितना खुली रहण ने आपां जगह देवांगे ने, उतनी सही रहवै सै। और आड़ै तन्ने बेरा सै, उरे तो छोटा सा आंगण सै, उरे डांगर बंध जा हैं, उरे खाट घल्या करदे, भी माच्छर खा जा करदे कसूती ढाल तै। हे, खा तो जावें आप, अच्छे बता, देखिए के भूंडा हाल हो रहा सै घर का। के करां बेबे, घर का हाल भी सुधारां कदे। हाँ। भगवान की मेहर फिरेगी जी। अच्छा, तू नू बता, किस तरह आणा हो गया आज? हे, आणा तो के हो था, सांझ ने तो रायता बना लिया था बेबे। हाँ। तड़के चटनी बना दी कुंडी में, और इब देखा तो हल्दी खत्म हो रही थी, मैं तो हल्दी लेण आई थी। अच्छा, हाँ, ये हल्दी तो अपणे भी मुश्किल ए पाओगी। मुश्किल ए पाओगी? और? ये मैं तो जान ते आगी थी, मन्ने के बेरा तेरे धोरै भी हल्दी कोनी। देखूंगी तेरे खातर तो। न्यू बता, गाम जाके आई थी। के रहा तेरा भतीजा हो रहा सै, के कुछ ल्याई? हाय, मेरी माँ ने, मेरी भाभी ने तो घणा ही दे दिया मेरे ते। 31 तो सूट और साड़ी दिए सै। हाय, तेरे ती तो देवैं ही सैं इतना। हैं, और जीजी पांच टूम करवा दी मेरी। बेबे, पांच टूम क्यों ना करवा दे, ठाडा घर सै थारा, अर उरा भी ठाड्या का ही ब्याह दी। अर जीजी, मैं तो नू कहूँ सूं, तेरे भाइयां बरगे भाई सब ने द्यो। हे, ब्योंत का तो के सै बेबे, भगवान ने सुथरी सुण राखी सै, पर लेण देण में तो तेरे भाई भी कसर ना घालते। देखिए, जिसा ब्योंत सै, आगले टाइम पे तो पुगा के जा सै अपणा फर्ज। ए, या बात भी सही है बेबे, जिसा उनका ब्योंत सै ना, आके टेम पर पुग जावैं सैं, वो ही बहुत सै। और मन्ने के चाहिए सै जीजी? नू कहा करे, भाण बस इतना ही चाहा करे, भाई टाइम पे आ जाओ और 1 रुपया ना दे के जाओ, बस सर पे हाथ धर जाओ, वो ही भाण खातर बहुत सै। उसे में आया हो जा सै जीजी। हाँ, नू कहूँ थी, थोड़े दिन पहले मन्ने उषा मिली थी, तो बतावै थी के वा तेरे तै? के? अरे वो मेरी भाण का देवर सै, और वो बढ़िया नौकरी लाग रहा था, मैं तो उसके ब्याह की बात करूँ थी। ए भाण, तू जिक्रा ए ना करे, जिक्रा ए बंद कर तू तो। क्यों है? क्यों के? तेरे जेठ नै कह दूं सूं ना, तेल बरगे छिड़के लागै सै उसकै तो। आपकी बेटी नै अफसर लगावैगा, फिर ब्याह होगा। ओहो, नुए तो वा कहवै थी अक मेरा बाबू तो इबे मन्ने पढ़ावैगा और मैं तो पढ़ूंगी इबे, इबे नहीं करवाती। मैं ठीक सै बेबे। के करां बेबे, अगला पढ़ा लिखा के नै अफसरणी लगा के जिब अगले घर भेजैगा, अर मैं न्यू कहूं थी, मखा नै कोई बालक की देखा भाली करांगे ना, एक दो साल ऊं लिकड़ जांगे, हैं? एकदम तो छोरा ना थ्याया करै है। या बात तो मैं कहूँ थी, मखा ए मैं फिर तेरी उम्र लिकड़ जाएगी खामखा में। नहीं, लेकिन मैं ना सा काकी, आप हो जाएगा सब कुछ। इतनी तो बड़ी कोनी होई सै, टाबर ए सै इब्बे, उम्र ना होई है ब्याह आली इब्बे तो। ब्याह की उम्र तो हो रही सै बेबे, जो मेरे जेठ के समझ में ना आवे, वा अलग बात सै। ऊं भी थारा हाथ सहारे का घर सै। माड़े तै भी माड़ा ब्याह करोगे ना, जब भी 5-7 लाख रुपये लाग जाएंगे, और वे भी किते तै हाथ उधारे मांग के लाने पड़ेंगे थमने। ए बेबे, चल आजा भीतर बैठ के बात करांगे, मींह आ गया सै। ए चल। हाँ, आपां तो बतला के भी छिक लिए, पर यो राम नहीं छिक्या इबे बरस के, और वो तेरा देवर भी घर में रोले करता होगा। ए, वो तो किम्मे ना कहवे, न्यू कह दिए ताऊ होर कान जा रही हूँ। अर इस राम ने क्यों डांटे? बरस जाण दे, इतने दिन में तो बरस्या सै यो। हे, इतने दिन में तो बरस्या सै, वो घरां ने भूखा मरता कुरलाता होगा। किम्मे ना, इतनी देर में को जी लिकड़ा ना उसका। हाँ। देख, तू तो अच्छी बात करे, ज्यूकर तू तो सारी हाण मेरे धोरै आ जा सै, मैं ना आती तेरे धोरै, आज सही फंस रही सूं। हाँ, तू के न्यूए लिकड़ आई, तू भी हल्दी सामण की तो आ गई, नहीं तो तू भी ना आंदी। आए, मैं आ तो गई, अर वाए बात सै, जब मैं दुकान कान्नी चली जाऊं और तेरे देवर ने हल्दी लेण भेज दूं और फिर कौन आवे थारे? कोई ना जीजी, आंदी जांदी रहा कर, यो घर दूर ना सै। हे, दूर तो कोन्या, पर म्हारा घर घणी दूर सै, म्हारा 2-1 किलोमीटर पर सै जाके, तेरे तै पैदल चाल्या ना जावे जीजी। मन्ने बेरा सै तू की ढाल कहवै सै। ए जीजी, ना लिकड़या जांदा, काम धंधा ही घणा हो जा सै। डांगरां में उलझी रहूं सूं, सबेरे जाऊं खेत में, दोपहर आके बड़ूं, खा के रोटी कोई देर आराम करां, फिर सांझ आला घर आला वो हो जा सै। बेबे, काम तो सारा ही हो जा सै, पर तेरे धोरै नू तो देख उषा सै, मेरे धोरै कौन सै जीजी, एकली ने सारा धंधा पीटना पड़े सै। बेबे, कड़ै टेम रहो सै, खेत आला हो जा सै, अर उड़ै तै आके थोड़ा बहुत आराम करां, फिर वो डांगर आला हो जा सै। हाय, तेरे धोरै तो उषा सै, वा काम करवा देती होगी गैल लाग के। मेरे धोरै कौन सै, मन्ने तो एकली ने सारा काम करना पड़े सै बोली। हाय, उषा करवा तो दे जीजी, एक आधा काम करदी पा जा ना तेरे जेठ ने, तो वो ऊं जी ना खाण लाग जा सै। क्याएं काम का हाथ ना लगाण दे, न्यू कह छोरी ने पढ़ाऊंगा और पढ़ण कोनी देंदी तू। हे, वो भी ठीक है, कह सै बेचारा, देखिए कितनी मेहनत कर रहा सै, सारी जवानी खा ली उसने कती अपनी, कमा कमा के छोरी ने पढ़ाणा। अरे वो सपने तो नुए देखे है भाई, छोरी बढ़िया पोस्ट पर लाग जा, उसकी ना सारी मेहनत सफल हो जाएगी। अर डर तो लागे सै जीजी, देख घर के काम में पड़ गई एक बार तो पड़ गई, फिर जल्दी सी ढाल ना पड़ती। ए बेबे, या बात भी सही सै, करे सै, न्यू बता नै, थोड़ा बहुत किमे काम करेगी जिदे तो सीखदी होगी, नहीं तो आगले घर गाल खाओगी। आगला कोई न्यू ना सोचे अक भाई ले अपने माँ बापां की लाडली कोडली थी या, वो तो काम मांगेंगे। जीजी, काम तो सबने चाहिए सै, ठीक सै, न्यू कहा करे, चाम का के प्यारा, काम का प्यारा होया करे। सही बात सै बेबे। ए, तू मन्ने हल्दी दे दे, साइड दे सिर मन्ने जाण दे बाहर। अच्छा, स्याणी घणी सै तू, बावली ना होए, मैं चाह बना के ल्याऊं सूं, हल्दी भी दूंगी तने। डट जा, बैठ जा, इसी तो तू आवै कोनी रोज की, बाजू बाजू हो रही। तू तो रोज आके गेड़ा मार के जा मेरे धोरै। कोई ना, छोरी आ जाएगी ना स्कूल में तै जिद कहूंगी इसने, अक बेबे तू तो घर संभाल, और मैं जाके आऊं तेरी चाची के धोरै। हाँ, आ ली बस तू, आज मन्ने फोए दे सै। बातें कोनी सामने लुगाई की, हांडे जा सै। के हो रहा सै? अरे चला लुगाई तू, लखी का घर सरक गया था के किते? लक्खी ताऊ होर कै बैठी थी और किते कोनी जा रही थी मैं। जा रही तू, हल्दी लेण गई थी के संजीवनी बूटी टोहण लाग गई उड़ै? अरे बकवास है। क्यों छो मार रहा स्याणा? तन्ने नू कोनी बेरा, राम बरसण लाग्या था, बरसते में क्यूकर आ जाऊं? अरे तो फिर के माटी की बण रही थी जो गल जाए? रोटी पाणी का एक में टेम होंदा होगा। मैं तो ना गलूं थी, ये हल्दी तो गल जा रे, कितना ठाडा मींह बरसण लाग रहा था। मन्ने तो लागी इसते पहले तू गला। मैं क्यों गलूं थी? इतना गरम नहीं होया करते, ठीक सै? इब सब्जी जाके छोक ल्यूं सूं, रोटी मैं पोके जा रही सूं, दो सीटी लागते सब्जी बन गई। इब चाहे तू किमे बणा अर चाहे ना बणा, यारां ने तो खा ली रोटी। तन्ने क्यां गेल खाई? चूरमा बणाया, गेर के ना घी थोड़ा। भाई रोई के, मुझे थोड़ा घी रह रहा था और रोटी चोपड़न खातर घी भी कोन्या। क्यों मुंह ना बा, मारूं अपनी सासू का उल्टा हाथ का, रह रहा थोड़ा घी, भूखा बैठा रहूं, बड़ा बकवास है। सारा घी खत्म कर दिया तन्ने वो। 5 किलो डोली कोनी भरी थी इसी, ठीक है, 150 ग्राम सारा घी था उसमें। तो उसमें ना दो दिन ती रोटी चोपड़ूं और मैं। कोई बात कोनी, सारा ले आधी किलो और। वा दो दिन पाछे घी देवेगी। वा काकी भी कसूती सै अपणी राम रती। अरे फिर और ले आइए किसे का तो है। और किसका डोली ठा के हांडूंगी मैं? और ये बात करे सै, बूझ तो ली हर कम तै कम। क्या तो है? तो इब साग गेल गिट ले, मैं कौन सी रोटी खा के बैठी थी आग लगा, मैं भी भूखी बाणी बैठी थी। डोली ठांदे तन्ने शर्म आवै सै, इसी मुंडाली राजमहल की छोरी कोन तू। डोली ठांती हाण शर्म ना आती, पर आग लगेगी ना होगा तो के घाल लेंगे वे मेरे? दुकान पर ले आइए, दिमाग में भड़क ना बिठाओ, कर ले तेरा काम चाल के ना। हाँ, दुकान पर डालडा घी मेरे बस की ना सै, मैं ना खाऊं वो। म्हारे क्यां की कमी सै, जो हम डालडा घी खावांगे? देसी तन्ने मिले नी, दसोरी तू खावे नी, भूखी रह फिर। घी तो भतेरा सै, पर ताई रामरती सनद का घी करे सै, विश्वास लायक सै उसका घी। डट जा, डट जा, किसे कोन तसल्ली रह रही आज का दिन। जो घणा ठीक दिखे ना, वो ज्यादा जड़ खोद्या करे। जड़ खोद्या करे मानूं सूं, पर रामरती हर के घर तै घी नहीं ले लूं ना मैं, इतना मन्ने भी स्वाद ना आता किसे घी में। मन्ने नू बेरा सै के हाँ, वा बढ़िया घी देवेगी, जदे तो लेके आऊं सूं, ना बावली सूं मैं, रपे देऊं और फूड कवाऊं। कित्ते कोन तू इसी हिसार यूनिवर्सिटी की डॉक्टरनी, तो तन्ने सूंघदे घी का बेरा पट जा सै। तन्ने तो बड़ा बेरा पट्टा है। तू ए है वो डालडा खाण जोगा दुकान आला, मेरे बस की ना सै। मन्ने ना है रे ना चर मारने, मैं तो जिसा पाया उसा अपना मन भर के खाया। सही सै, इब जो आगे जो बढ़िया घी लेके आऊंगी ना, उन्हें धरूंगी अलमारी में, और जो उसा होगा ना दुकान आला डालडा घी, वो धरूंगी बाहर ने। तन्ने के बेरा पाटा सै, तू के खा सै अर के ना खाता। क्यों माथा ही नस पाड़ दी तन्ने, किमे काम हो तो कर ले, ठीक? वो बर्तन देख सिंक में, दो दिन के मैले सीटी मारण लाग रहे। हाँ, दो दिन के। तन्ने देखे भी सै दो दिन के बर्तन, बकवास कर रहा। सारे मांज धो के धरे थे सांझ ने, इब तड़क्या के तो पड़े सै, इब मांज दूंगी। अर रही खही हल्दी लेके आई थी, के इसने अपने माथे का लाऊंगी, तन्ने तो रोटी खाए ली। माथा कोनी, तेरा मारूंगा मैं थप्पड़, सर जाके लागा भीत में, तेरा चोट का लगाने काम आओगी। मैं झूठ बोलूं, बेहोदी लुगाई, मेरा बर्तन सिंक में देख रहे, जिब तर देखा हूं मैं। इस थोपड़ा थोपड़ा लागी रहे चोपड़न खातर है, घर का काम भी संगवा लिया कर कुआ। करी पुरबिया वर्गी शकल है। इस शकल पर मन ना जावे, या शकल तेरे बिना रोटी कोन खाती। और तने मेरे पाछे ले जाया, पाछा गचड़ गचड़ चूरमा खा लिया, गट लिया। डट जा, रहण दे, बातें पुलिस तारण है। तेरे जैसा कोई रहा बेप्रीत में, धर रखे दो पिंडी, गट ले जाके ने। और सुन, या हल्दी ले आई है ना जुकर मांग के, दुकान बताओ ने, जिब देवी आई है बेचारा की, बोदा काम उनका। हाँ, तो फिर क्या हो गया, दी आऊंगी। और पड़ोस में तन्नू लेना देना तो चलता ही रहा करे। हाँ, देखा है ना ज्ञानी देवता। ठा के तगना न चाल पड़े, कदे किसे का जीरा लेण जा सै, कदे हल्दी लेण जा सै, कट्ठा सामान कोन लिया जा, बेहोदी लुगाई पे। ढंग तै कोन चाल्या जांदा के? नो चालूंगा, फिर के है? सही सै, दिखा पापा आगे आज फिर बतानी पड़ेगी घर ने जाकर ने। तन्ने तो और किमे आए कोनी, बाबू आगे बैठ जाऊंगी, बाबू आगे बैठ जाऊंगी झुंड ली। कोई काखा तो देखना कोनी, चाल पड़े सै। अच्छा, हम काखा देखी जाऊंगे, हैं? और के देखेगा, पढ़न की उम्र सै, के देखा है? बेबे, मेरी स्याणी बेबे है तू। ना। ले मेरा बैग पकड़ ले। देख मेरी बेबे कोनी? तू कित जा है? मैं देखी बालक क्रिकेट खेलने लग रही, इनका गेल खेल आऊं। ओहो, रहन दे विराट कोहली बनन ना तो, चुपचाप घर ना सरक ले, हर कोई आखा देख ले, ना भेज दूंगी क्रिकेट खेलने। बेबे, इब स्कूल में आखा तो देख के आया हूँ, खेल जान देना थोड़ी देर। इस तरिया का वह पढ़ाई करया है, तेरे नाम के तो झंडे गड़ रहे सै गाम गाम में। तो बेबे, पढ़ू तो हूँ मैं। के पढ़या? के पढ़या? एक तो हिंदी का दूसरा लेसन पढ़ाया था। अच्छा। हाँ, एक वो बाल राम कथा और एक और पढ़ाया था, के था रे, भूल गया वो। बस। इंग्लिश का लास्ट लेसन पढ़या था ना? ना, मन्ने के पड़्या है, मैं तो कॉलेज में जाण लागी है ना। भूल गई होगी, मैं न्यू सोचूं हूँ। ना, इस तेरी बेबे इतनी रद्दी ना सै, होशियार सै तेरी बेबे, सब किमे याद रह सै। जब आज ती इस मुकाम ती पहुंची हूँ मैं। अच्छा, इसी को तो नौकरी लाग गई, इस मुकाम ती कह दो, एसपी लाग गई या। एसपी भी लागूंगी, पढ़ू हूँ तो एसपी भी लागूंगी। एसपी के कोई घणी बड़ी बात सै लागणा। बेबे, तू न्यू चाह ना, तू एसपी लागेगी, तो मैं भगवान तै अरदास करूंगा, मेरी बेबे ने एसपी लगा दे। ये है ना, गोली देण की तो ताल मार दे, अर घर ने सरक ले, ना बाबू ने देख लिए, डंडा लेगा, आड़े भेजूंगी। बेबे, ना बताइए, 1 घंटा मा लूंगा पक्का, बस 1 घंटा दे दे। देख, मैं तन्ने फेर किमे कोनी कहंदी, मेरे धोरै बैठ के ना 2-3 घंटे पढ़ाई कर लिया कर और फेर खेल आया कर, ठीक सै? हाँ, 2-3 घंटे तेरे धोरै पढ़ाई कर लूं, 3 बजे मैं घर आके बड़ूं स्कूल में तै, 3 और 2 5, फिर बचा के इतना, बालक खेलण आपके घर आ जा ले हैं। तो जरूरी के है, बालकां में खेलना ही है। तन्ने बेरा है आजकल की संगत के भुंडी हो रही सै, के बेरा के लत लाग जाया करै, बाहर रह पाछै बालकां की, चुपचाप ला घर ने हो ले। हाँ, रहन दे तू संगत ने के, तन्ने अपने भाई पे इतना भी भरोसा कोनी। फिर तू के तेरी सहेलियां धोरै जाया करे, एक वा संतरा और एक वा अंधेरी, के भुंडे भुंडे तो नाम सै, के बेरा उनके धोरै के जी लागे तेरा। सारी हाण बत्ते फोड़ी जा उनके धोरै, और मैं चला जाऊं, बाबू आगे बैठा दूंगी, बाबू आगे बैठा दूंगी। तन्ने बेरा है, वो रियल के नाम ना सै उनके, वो तो लाड प्यार में लिए जा सै। और बेरा है, होशियार छोरी सै, न्यू रद्दी पद्दियां धोरै मैं ना बैठा करूं। हाँ, होशियार ना देखी थी मन्ने, परसों तो उसकी माँ छेतण लाग रही थी, बता, टेम पर तो काम करे कोनी, उसकी माँ बाहर काढ गई गेट तै बाहर और पट्टा पट मारण लाग रही थी, बोले, म्हारे कासण कोनी धोए इनने। वो उनका घर का मैटर सै, आपां बोल नहीं सकते ना बीच में। फिर काम तो करा ही दो, माँ तेरे कोनी मार दी कदे। अब वा स्याणी तो बोल थी आपकी माँ के, तू भी कदे उनकी संगत में रह के माँ बाबू के स्यामी ना बोलण लाग जाइए। बस, तेरी तो सारी हाण उल्टी बात। मैं तो न्यू कहूँ सूं, चल, नहा धो के ना, घर ना रोटी पाणी खा के ना, काम भी करना सै स्कूल का जो दिया सै, और ना कल फेर जो ठा रखा था ना लाइन में हांडे थे, सारा स्कूल के चक्कर काट के न्यूए काटोगे, और बाबू ने बताऊंगी, कह दूंगी, "बाबू आज फिर डंडे लागे इसके काम बाबत।" अरे मैं न्यू कोनी ठा रखा था, मैं घरां कापी भूल गया था काम वाली, जो शाम ने पढ़ण लाग रहा था। कापी में काम तो कोनी था, भूल तो जाए तो गया ना। सारा काम था, घरां जाके दिखा दूंगा तन्ने, ठीक सै? कोई ना। तो कम से कम सार लेनी चाहिए आपके भाई की, तू तो न्यू चाहवे है इसने मास्टर पीटी जावे। मैं सार ले लूं और मैं न्यू कह दूंगा कि मेरा भाई और बिगड़े और मास्टर मारे, पढ़ाई ना करे, किमे नौकरी धंधा ना लागे, आगे जाके ने म्हारा ही नाम खराब सै भाई। हाँ, बिगड़न ना बड़ा, तमने मत फोन लेके दे दिया। सारे मेरे दोस्तां धोरै फोन है और मैं बाबू आगे कहूंगा ना, बीच में तू टांग अड़ा देगी, बाबू, इस काबिल बण ले, इस काबिल बण ले पहले, अब फोन ल्याके देगा बाबू। तन्ने अच्छा भला बेरा, अपना गरीब ब्योंत सै, बाबू न्यू तो शुक्र मना आपां ने पढ़ाण लाग रहा, और दुनिया का ना लखाता। बेरा है, लोग दुनिया ताने भी देंदी होगी। अब इतना गरीब ब्योंत होया पाछै भी, अक देख बालकां ने कितना पढ़ाण लाग रहा है, थोड़ा बहुत सोच के चल्या कर घर का ना। सारी हाण न्यू आवारागर्दी बणा रहा कर, स्याणा हो गया तू ही। स्याणा हो गया तो क्या हो गया, खेल आने दे ना थोड़ी देर, देखिए वो गद्दू बुलाण लाग रहा। चुपचाप ला घर ने चल। जा ले, खेल आने दे, जा सीधे। चल। फिर खेल भी ना खेलण देवे। मारूंगी एक। मान जा खसम, जा लेने दे ना। पाँच एक दिन मैं भी डट आऊंगी, मेरी बेबे आ रही सै। और कई साल हो गए हमने तो मिले भी। तेरी बेबे नै आड़े बुला ले, 5-4 दिन आड़े बैठ जाएगी। समझ में आई? क्यों? जो दोनों भाण माँ धोरै डट आवांगे तो के बता के हो जाएगा तेरे? कई कई सालां में तो कहूँ सूं मिल कै आण की एक दिन, और वो भी टाल सै। फिर आड़ै आ जे तेरी बेबे नै मुंह मंगा लूंगा मैं। जिब आराम तै कह दी, वो बुला ले, डट जाए 5-4 दिन। तो वो 5-4 दिन के नाम की आ रही सै, वा मेरी माँ धोरै डटेगी, आड़ै के करेगी वा? किम्मे हो, पर तन्नै जाणा कोनी। हाँ। राम राम भाभी। राम राम। ए मंजू, आ जा। किस तरह लड़न लाग रही हो तुम? ए किमे ना, मैं तो अपने घरां जाण की कहूँ थी, वा मेरी बेबे आ रही सै बड्डी। अच्छा। अर न्यू कहूँ थी, बेबे, 5-4 दिन डट के जाएंगे यार, जे तू भी आ जा तो दोनों भाणां का जी लाग जा। कई साल हो गए बेबे मिले, पर जाणे कोनी देता, घूरिये काढे सै। बेबे, आपे ना जाण दे, तेरे बिना 1 मिनट ना सरे इस घर में। बेबे, ये तो आप भी पो कै खा ले सै, कौन सा डांगर ढोर का काम सै घर में, हैं? थोड़ी बहुत भी सोचनी चाहिए ना। मैं कौन सी रोज रोज घरां जाए बैठी रहूं सूं। फिर के बात होगी, जा आण दे, एक रात जा आवैगी या भी। के जा आवैगी भाभी, इसने तो मेरी छाती पे रखी है। इसी लुगाई तो बढ़िया है ना, जब इतने मोल की बहू लिया हो ना, न्याल हो जाऊंगे। हाँ, तो थोड़े दिन खटाओ और वहाँ पाछा डर रोंदा। हाँ, फिर न्यू कह रे, अक मैं तो इसे नै राख ल्यूं और तो बढ़िया रहूं। अर या तो रोज मच्छी चावल मांगे सै, कित तै ल्या के देगा? अरे के जुल्म हो जा रे, पेट तो भरूंगा अगली का, चाहे किमे खावां। तो मैं कोनी बणा के खुआती तने? तेरे की ढाल गुणस्यान तो हराम तो कोनी करे, खा पी के नै। और? कोई ना, छोड़ो इस झगड़ा। इसके जितना लालची इंसान मैंने कदे जिंदगी में नहीं देख्या, जितना यो लालच करे सै। पूरा खुला हाथ का छोरा हूँ मैं, तेरे भाग जागे। हाँ, डरना किते दो कौड़ी का आदमी गल्ला पा पिट दी। ना, तेरा कहण का मतलब के सै? थारे तै बोदा घर सै म्हारा, थारे बरगा ए होगा। बता क्या चीज की कमी सै म्हारे घर में? जाणू सूं थारा ब्योंत नै, डट जा। कोटा अनाज तै गुजारा होया थारा। हाँ। बिना दम ला के खड़े हो जाओ 2 लीटर की बोतल खातर उड़ै। अच्छा। अगला झगड़ा ना तो बंद करो, थारा तो नहीं चल ही जागा। कुत्ता बिल्ली आली राड़ सै, और थोड़ी देर में थम हंसदे पाओगे और खड़खड़ी काटदे। न्यू कहूँ सूं देवर, थारा भाई मेरे तै पीसे की कह के गया सै, थारा आगे जिक्र कर राख्या होगा। कह तो राखी भाभी उसने पीसे की, 1000 रुपया की, फिर आया कोनी, कड़ै घाल राखी। वो तो पाणी का वार था और खेत में चला गया पाणी लगाण खातर। न्यू ले तू जाएगी। इब क्या में जरूरत पड़गी पीसे की दोबारा फेर? लाख रुपये बोल सी तो लेके उल्टे दे गया था वो। वह नहीं, छोरी का एडमिशन करवावां सां, उस खातर चाहिए सै। ओहो, ये भी एडमिशन खातर ले गया था वो। कौन सी क्लास में होगी भाई? देख देवर, इन क्लास क्लूसां का तो मन्ने बेरा कोन्या। मेरे नाम की तो पहली में ही पड़ी सै। वा न्यू कह सै, अक मैं तो पढ़ लिख के ना डॉक्टर लागूंगी। इब थम ही देख लो, वा डॉक्टर कै पढ़्या पाछै लाग्या करे। एमबीबीएस करेगी भाभी, वा 100%। बहुत होशियार छोरी सै। देवर, कै बीएस कर रही हो, मेरे नाम की तो सारी एक सी सै। बेबे, वाए बात सै, देख, बाळक का मन सै ना पढ़ण में, तो उसने खूब पढ़ाओ भाई, उसके पायां पे खड़ा करो उसने, मैं तो न्यूए कहूँ हूँ। अर रुपया की बात के सै, दे दो रुपये। ल्या दे, भीतर धरे होड़ गद्दा तले। कल ल्याया था कढ़वा के ना। अर घर में साफ सफाई रख्या कर, देखिए मखौड़। देख, भाभी फिर तेरे बरगी भी न्यू कह देगी ना, कै सै, हैं? मन्ने के शौक सै? देवर, थारा तो बना। वाह, वो धोळा धोळा फिनाइल का पोछा मार दे, 70 ढाल की दवाई आवे, बता, हैं? अच्छा, ये ठंडक के मारे ये कितना जा बुआ, ये आड़े मंडराऊंगी तेरे सर पे। हाँ, जान गया, तेरी रिश्तेदार सै, तेरी ये बुआ होगी, ये मेरी तो कितनी की में लगती है। तेरे गैल तो माथा मारना, भीत में सर मारना अपना, वो एक काम सै। बेबे, डट, मैं ल्याऊं तेरे खातर रुपये। और चाय बना के ल्याऊं, इतना बतलाओ थम। मार दी भी कोनी भीत में, मार ले तो ठीक हो जा। थारी न्यूए रही जाओ सारा दिन। के बताऊं भाभी, इसी नरभाग हाथ लग गई सै या। नरभाग कोनी देवर, इसी भागवान बहू सै, या आया पाछा सब क्यां के ठाठ हो गए सै थारा। या भागवान, मैं कहूँ भाभी, बेरा कोनी इसी के खाए जा सै, चै चै, पै पै, डटे ही कोनी ना तो पागल बना दिया माता। तेरे बरगी शांत लुगाई आ जाए ना को, न्याल हो जाऊं भाभी। देवर, कोई कमी कोना, या बुराई भी मेरे आगे करो सो। ना, सच्चाई सै यार। ना, ना देवर, सही है, मेरा बोल दी। थम क्या हाथ रखो सो, घणी अच्छी मेरी दुरानी तो। आड़ा पड़ोस में कोनी। तेरी धरी होड़ी चीज मन्ने कदे जिंदगी में नहीं पा सकती। बेबे, मन्ने तो ना पाई, यो ही लेके देगा जाके तै। कित धर के आया सै? देख लिया, न्यू रोऊं मैं इसने। फिर देवर, थमने तो राखे होंगे तो थम नहीं पाओगे, इसने क्यूकर पाओगे? इब के बेरा कौन से गद्दे तले कवे है बेबे। अरे भाभी ले जी, कोई बात कोनी, चाय बना दो कप भाभी खातर। चाह ना तो रहने दे, कोई घड़ी बैठ के बतला ले। तू किसी पी के आवा चाह? अच्छा, वो दिन मैं पी के नहीं आई? ए मसां ए डाटी थी, देवर आला भै चढ़ रहा था तेरे तो। ए बैठ तो गई थी बेबे, पर घर आया पाछे इसी बूढ़ी तरियां लड़न बाजे मेरे गैला, जुकर बावला कुत्ता गैल नहीं लाग लिया करे, वो काम हो रहा था मेरे गैला घर आते के साथ। ए बेबे, न्यू कहा करा धणी बीरा की तो खाटी मीठी नोक झोंक न्यू ही होंदी रहा करे सै। न्यू कहूँ सूं इब, हम दुरानी जेठानियां ने बतला लेंदे, जाके भीतर तै रुपये काढ़ ल्या। बतला लिए, मैं थारी कापी किताब पाड़ूं, सुन लूंगा मैं भी, ठीक बैठ्या हूँ। देख ले। लुगाइयां की बात सुणन में ना इसा स्वाद आवे ही ना, कदी घीवर के छिट्टे लाग गए के। तम लड़्या ना करया करो सारी बार। बेबे, यो ना जावे, मैं ही जासूं कि मैं लियाऊं अपना खाण पीण का। ठीक है, बस का ना। चल, मैं भी उड़े चालूं, भीतर बैठ जा। बैठ जा ना भाभी, आप मार ली माथा टोह लिया। देवर उसने कोनी पावे, थम ही ल्या दो जाके, छोरी ने भी वार होण लाग रही सै, वा जाओगी फिर। अच्छा, पढ़ाई में ध्यान तू भी दे ले। देख इस छोरी का कितनी लगन सै। इतना ध्यान तू करेगा ना, तो तू भी किमें कामयाब हो जाएगा। माँ, पढ़ण तो लाग रहा, मैं भी एक दिन कामयाब होऊंगा। तम माड़ी क्यों सोच्या करो, अच्छी सोच्या करो आगे खातर। मैं तो घणी अच्छी सोचूं बेटा, किसे टाइम देखूं, जिद्दे तू तो बाहर पावै घर तै, अर तेरा बाप कोई आके ना मेरे हाथ तोड़न लाग जागा ना, तो तम छुटवाण भी नहीं आओगे ना। या छोरी किसे टाइम देखूं ना, पढ़दी पावै सै, काम धंधा खातर भी ना कहंदी। मैं इस बात की मारी तो, मखा पढ़े सै तो पढ़ण दे, तेरा के करूँ मैं, इनका आगे तो कहंदी कोनी मैं। तो माँ, पढ़न तो लाग रहा, तू भी जमा पाछे जूती काढ के हो ले। सारी हाण किताबां पे मूधा तो मेरे पे पड़या ना रहा जा, फिर भी आ गई। माँ। कर ली बेटा तैयारी? मन्ने तो तैयारी कर ली, जाऊं मैं। बाबू कित सै? तेरा बाबू तो बेटा खेत में जा रहा सै। Our new कहूं सूं, पीसे आंदा हूँ, सुथरी ढाल ले जी बेटी। घाल लिए माँ पीसे तो मन्ने, बड्डा बैग भी धरा है भीतर। Our new कहूं सूं, देख, सीधी जाइए अर सीधी आइए बेटी। अर ऐर गैर बालकां धोरै ना बैठिए ना। ए पढ़ाई में ध्यान रखिए लाडो। ना इतनी चिंता करया करै, समझ सै मेरे में, पढ़ी लिखी सूं मैं भी, अर ओड़ै ज्ञान ने बांट्या करै, नू ना बताया करै अक आंडा बैंडा चलना सै। ना बेटी, वो नया नया सै ना, वो कॉलेज बोल्या करै स्कूल रे बेटा। हे माँ, इसका क्यों मुंह बन रहा है? इसका तो नू मुंह बन रहा सै अक इस खातर तो तम सब किमें कर द्यो सो, मेरे खातर ना करके देंदे। ओहो हो, के कोन करा तेरे खातर? रहण दे, इन लाड कोडां ने तो तू बिगाड़ दिया। आए, के बिगाड़ राख्या सै? देख, इसके लत्ते भी कै साल हो गए ल्याई, उन्ने ना पैर ले सै बेचारा, कम तै कम तेरा बाबू ने तेरे ल्या के तो दे राखे सै। रहण दे माँ, अपने जो इसके लत्ते खातर रुपये बचावे है ना, उनकी तो चीज खाया सै जा जा के ने। हाँ, इतना चीज खाया, उतना ज्यादा बेरा है। बेटा, इन बातां तो छोड़, मैं के कहूँ सूं, उस बात का ध्यान करिए, ठीक सै? ठीक सै माँ। हाँ, टेम सर आ जाइए रे। सीधी जाऊंगी, सीधी आऊंगी, और जो बस लास्ट आली मिली हो, मैं बस में आऊंगी। हाँ बेटा, बस में आणा सै। और कुछ? और किम्मे कोनी, इस एक बात का ध्यान दे लिए। मन्ने ले चल। छोटे मोटे साधन है नहीं ना, डटवाइए बेटा, अच्छा? नू कह, मन्ने ले चल, क्यों तेरी और टिकट कटवानी पड़ेगी, मेरे धोरै इतना भाड़ा ना सै। फिर मैं भी शहर देख आऊंगा वहां, चल जाऊंगा। शहर देखण वाले लक्षण ना कर रहा, पढ़ाई कर ले, वो शहर दिख जागा तने फिर। ए, मेरा बेटा तो बड़े बड़े शहर देखेगा, तू देख। देखिए मैं माँ, मैं तो नू कहूँ, तेरा मुंह की कहनी हो, मेरा भाई ना बढ़िया सी पोस्ट पे लाग जा। मन्ने भी तो कहण नै नू हो जाए, सुगला नौकरी करे सै, अपने पीसे तै घर चला रहा सै। या तो इसी बात करे सै, जाणे आपे मिनिस्टरनी बनेगी, और तू किम्मे ना बने। देख। तू नौकर रहिए इसका नीचे भाई, हाँ, और या बनेगी डॉक्टरनी। आए माँ, देख, तू भी है ना, आग में घी गेरण वाले काम करी सै, मन्ने कद कही सै। तो ठीक तो कहूँ सूं बेटी, इसी बात करी जा तू तो। देखिए, एक दिन कलेक्टर लाग के आऊंगा और काली गाड़ी में तो नू उतरूंगा और फिर दो बॉडीगार्ड सलूट मारेंगे। बॉडीगार्ड। मेरा बेटा दिखे। गात में को तो राम दिखे सै, इतना बॉडीगार्ड बोलेंगे बस, देखिए। के मन्ने के फौज में जाणा उड़ै, मेरा आगे पाछे तो मेरे बेटा की। ठीक सै माँ, तेरी और तेरे बेटे की स्टील बॉडी है, ठीक सै, तो मैं जाऊंगी, कदे मेरी बस निकल जावे। हाँ, जा बेटी। निकल जावे, किमे ज्यादा सूधी हिंदी आण लगी माँ, इसनै दो अक्षर के पढ़ लिए। तो माँ, वो के है, मास्टरनी बन गई ना, जिद बेरा नी के के बोल लगी, अपना तो समझ में ही ना हो। फिर आप ही ना कोनी, आप ही तो घर तै बाहर ही पावांगे, देख लियो, फिर तो इसके ऐसे वैसे चलेंगे। इसने तो माँ सारी आडी बात करनी सै ना, कदे ज्ञान की बात तो सीखनी है कोनी। आजकल बेरा है, जमाना इसा चाल रहा सै। ए मेरी बेटी, सासरा चली जागी ना, जिद ये बात याद आऊंगी तो फिर कर दी ना माड़ी वही बात। नू कहेगी, अक देख मेरा भाई मेरे के लिए नू लड़या करदा, नू गुड़या करदा, अरे इब आ की ना चालदा ना। मैं तो इसका बेरा भी कोन लेणा हूँ। ए, हम तो नू सोचां खिदवा टपा दी। कती कोन जाऊं। सब तै घणा तो यो रोगा तू सासरा जागी जिद। ए, मैं इस खातर रोऊंगा के मैं? मैं तो राजी हो जाऊंगा, अपना घर खाली हो जाएगा। देखिए, आधी जगह भरी हांडी जा है। और के? बेटियां तो घर मेरी खाट पे भी लड़न लाग जा है, नू इस खाट पे मैं सोऊंगी, इस खाट पे तू क्या सोवे, कूलर का आगे नू खाट घाल लेगी। बेटा, भाण भाइयां का यो होया करे, हम भी घणे लड़या करदे तेरे मामा का गेली, मेरी तो सारी बार नू माची जाया करदी। ए माँ, तम कोई देर शांति तो रह ले सो। मेरे धोरे भी शांति कोनी। अड़ै बस लिकड़गी ना, शांति धरी के धरी रह जाएगी। ठीक सै भाई। ठीक सै, सुथरी छोड़ आऊं के मामा इसने? मैं आपे चली जाऊंगी, तू कार करवा देगा? अड्डा तक छोड़ दूंगा, बैर कढ़वाइएगा। बोले आगे ने। तावले तावले चल जा बेटा। देख, मेरी बेटी पढ़ लिख के किमे बन जाएगी तो सांस सा आ जाएगा। अर इसका बाप भी फूल्या कोन समावे, उसके घणे अरमान सै, मेरी बेटी बड़ी एक कलेक्टर लागेगी। मास्टरनी बनाऊंगा, मास्टरनी। ठीक सै, बिचारे नै कमा कमा के धोला सिर कर लिया। को खाण की सोधी रहंदी ना, अर को पीण की सोधी रहंदी ना। सारा दिन भी खेत में ही उगे उसका, अर छिपे भी खेतां में ही। या गरीबी बेरा ना घर तै कद लिकड़ेगी। ठीक सै, न्यू कहा करै, एक उम्मीद के ऊपर हो सै, उम्मीद पर दुनिया टिकी सै। म्हारा भी कदे सुथरा दिन आओगा। काचरी सी दलदी आवै सै मेरे तो, सॉरी। हाँ बेटा, लाग गया किमे बेरा? हैं? के बात होगी? कित ए बेरा ना लाग्या माँ, सारे पूछ ली, उसकी सहेलियां पे भी पूछ ली, वे भी नाटै थी, अर जो उसके गेल पढ़्या करदी, वे भी नाटण लाग रही थी। अरे इसी कड़ै गई वा मेरी तो बेटी, इतनी वार ती तो रहा ही कोनी करया करै बाहर। माँ, वे न्यू कहण लाग रही थी कि सवेरे तो आई थी कॉलेज में अर म्हारे गेल क्लास भी लगाई थी, पाछे बेरा ना कड़ै गई। अरे बेटा, उड़ै लोग तो और किसे नै बूझ अर, हैं? दाऊ टोक के आ सकै कोनी तू? मन्नै तो मास्टरां पे भी पूछी थी माँ, मास्टर भी न्यू बोले, देख ले भाई, कैमरा चेक कर ले, म्हारी सारी क्लास लगा राखी है म्हारे आगे तो। अरे बेटा, के करां रे? मेरे तो जमा ए जान मुट्ठी में आण नै हो रही सै बेटा। के बेरा माँ। होड गाबरू बेटी, घर तै बाहर न रहवै इस टाइम ताईं, तो क्यूकर जक पड़ेगी? बेरा कोनी माँ, कम से कम एक बार फोन तो मिला देंदी, वो फोन तो ल्याके दे राख्या है। बेटा, वो फोन भी स्विच ऑफ आण लाग रहा है। माँ, मेरी बेबे का तो किसे गेल बैर भी कोनी था, ना किसे तै अड़की चाली, आपका सीधा आया करदी अर सीधा जाया करदी। अरे बैर करणा तो दूर की बात, मेरी बेटी किसे की आंख में घाली भी कोनी रड़की। अरे माँ, मैं तो गाम में भी पूछण गया था ने, तो गाम आले तो सीधे उल्टा ही जवाब दे, बोल्या, भाजी होगी, तो हमने सिर पर चढ़ा राखी थी। बेटा, इब तो न्यू ही बोलेंगे, जितनी मुंह उतनी बात, किसे नै किमे कोनी कह सकते बेटा। कदे मेरी बेटी। मंजू, किते भेद लाग्या बेबे? हाय बेबे, किते भेद ना लाग्या, इतनी तो सारै टोह ली, कोई भेद नहीं है। तेरा जेठ भी जा रहा टोहण खातर बेबे। हाँ, फेर वे पुलिस आले के कहवै थे? पुलिस आले के कहवै थे बेबे, काल तो उननै रिपोर्ट लिखी कोनी, आज लिखी सै। हाय, काल रिपोर्ट क्यों ना लिखी? रिपोर्ट तो बेबे उननै लिखणी चाहिए थी। अर मन्नै एक बात भी सुणी सै। हाय, काल तो के लिखै थे, वो तो और भी बोलण लाग रहे सै एंड बैंड। के बोलण लाग रहे सै एंड बैंड? बेरा सै, तेरे जेठ ती न्यू बोले, अक रिपोर्ट लिखवा के के करोगे? आ जाएगी, अच्छी खबर लेके आओगी, ब्याह करवाओगी, और ब्याह करवा के ना, ब्याह का कार्ड लेके आओगी। हाय, ये बात भी कह सकै सै पुलिस आले? ए, न्यू थोड़ी ना होवै सै, घर तै कोई छोरी लापता हो तो वा गलत ही होवै सै। बेरा ना, ये पुलिस आले भी किसे सै, बिके पड़े सै मन्नै लाग्गै ये। बिके रहे हैं बेबे, न्यू कहा करै जिसकै लागै ना उसे नै बेरा होवै। घर तै बेटी लापता हो तो सबकी गलत हुआ ही हुआ है के? मेरी बेटी तो कदे घर तै बाहर नै भी ना गई थी, कदे मुंह में जबान भी ना थी। बेरा सै मन्नै उषा का, बहुत सही छोरी थी, सारा गाम सराहवै सै उसनै तो, उस बरगी छोरी कोन्या अपणे गाम में। संगू आवै कोनी वो लुगाई आला नै। हेलो। हेलो। अरे भाई, हरीश बोल रहा के? हाँ, हरीश ए बोल रहा हूँ भाई। अरे, थारे गांव में एक छोरी खो री थी 2-3 दिन की, पागी के? ना, पाई नहीं भाई, कोनी भेद लाग्या है। भाई, वा तो म्हारे गांव की नहर धोरै मरी पड़ी है एक छोरी। थारे गाम की नहर धोरै? उस बडली नहर धोरै के? हाँ, बडले धोरै। आण के पहचान दे भाई, वा ए सै के और कोई सै? अरे, जो तू उड़ै है तो भाई को फोटो खींच के व्हाट्सएप कर दे मेरे धोरै। भाई, क्यां की फोटो व्हाट्सएप कर दूं? पिछाण में ना आंदी वा तो, चेहरा कति खराब कर रखा उसका, मुंह छोड़े ना रखा, घेटी काट रखी है। बस दान दान दिखे उसके। घेटी काट राखी है, पिछाण में नहीं आ रहा चेहरा है। भाई, पुलिस पालिस आला आ रहे हैं उरे, खेत आला ने फोन कर दिया, पुलिस आला उरे। आ जा तू भी, देख लिए थारा पिछाण में आवे तो, थारा गाम की हो तो। अरे, नू दादा फोटो भेज दे ने, तो पछाण लिवे, हैं? ये चेहरा पछाण में नहीं आंदा तो भाई फायदा ही कोनी फोटो का ले। कोई ना भाई, ले आऊं मैं, फिर घरक्यां ने भी ले आऊं किसे ने। ठीक है भाई। हाँ, ठीक सै भाई। ओहो भाई, जुल्म हो गया छोरी गेल्या तो। लखी धोरै ले जा, लिया। लखी ने बुला के ने। अरे, ओ लखी। हाँ। वो छोरी आला भेद लाग गया किमे? भाई, किमे ना लाग्या। मैं तो न्यू चक्कर काट काट बावळो हो ली ना, पुलिस आले कोई कार्रवाई कर दे। मन्ने न्यू भी कह ली, उस कॉलेज में चले जाओ, उड़े के कैमरा में देख ल्यो, उड़े तो बेरा लाग जाएगा। छोरी कॉलेज पाछे किते, कोई तो न्यू कहेगा, "अरे देखी थी हमने", कोई ना कहंदा। इब एक दो आदमी ने बताई है कि भाई जांदी तो हमने देखी थी, हैं, आंदी देखी है कोनी किसे ने। पुलिस पालिस आले कोई तसल्ली कोनी भाई, बिकाऊ सौदा हो सब, ये कोनी न्याय दे। मेरी बात सुन, तेरे धोरै आऊं था मैं, मेरे धोरै फोन आया है के। अच्छा रे। हाँ, नहर धोरै मार के गेर रखी एक छोरी। नहर धोरै? हाँ, एक बार तसल्ली कर लिया, कदे अपना उसा आयो। कौन सी नहर धोरै? कॉलेज धोरै कोनी बड़नी नहर, खेतां में पड़ी है लाश। अच्छा। हाँ। चल भाई, हाँ, आ जा। तक आज।